नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 436गूया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसेंगु मरिजित सकतां यःधाःगु म्ये नं यानाच्वना। मरिजित सकतां यः, खन कि नये ला धइथें जू। मरिजित सकतां यः, खन कि नये ला धइथें जू। दच्छि यंक न्यने नःसां मयः धकाः धाये मफु। दच्छि यंक न्यने नःसां मयः धकाः धाये मफु। मयः धकाः धाये मफु। मरिजित सकतां यः। दकलय् चाकु जेरी मरि, लालमन रसवरी। दकलय् चाकु जेरी मरि, लालमन रसवरी। दकलय् यःगु द्यः मरि, यःदँ हलुवा पुरी। दकलय् यःगु द्यः मरि, यःदँ हलुवा पुरी। दकलय् यःगु द्यः मरि, यःदँ हलुवा पुरी, यःदँ हलुवा पुरी। मरि जितः सकतां यः। दकलय् दंगु भ्वंमरि थिकय् लाखामरि। दकलय् दंगु भ्वंमरि थिकय् लाखामरि। सकस्यां यःगु यःमरि माकुगु घःमरि। सकस्यां यःगु यःमरि माकुगु घःमरि। सकस्यां यःगु यःमरि माकुगु घःमरि, माकुगु घःमरि। मरि जितः सकतां यः। दकलय् तुयुगु चतांमरि, हाकु हाकु धाःगु दुसिमरि। दकलय् तुयुगु चतांमरि, हाकु हाकु धाःगु दुसिमरि। मासु मासु धाःगु कनिमरि, सियुगु छुचुमरि। मासु मासु धाःगु कनिमरि, सियुगु छुचुमरि। मासु मासु धाःगु कनिमरि, सियुगु छुचुमरि, सियुगु छुचुमरि। मरि जितः सकतां यः। दकलय् चिपागु प्यारामरि, मेगु ल्वहंचामरि। दकलय् चिपागु प्यारामरि, मेगु ल्वहंचामरि। दकलय् यइपुगु चौमरि, मेगु ग्वारामरि। दकलय् यइपुगु चौमरि, मेगु ग्वारामरि। दकलय् यइपुगु चौमरि, मेगु ग्वारामरि, मेगु ग्वारामरि। मरि जितः सकतां यः, न्ह्याक्व नं सां नये यः। मरि जितः सकतां यः। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु मरि जितः सकतां यः धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल उदाय् सः धाःगु लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। नाप नापं झीगु थ्व हे लिंक फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु नं लाइक, शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचाहाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया बुद्ध जीवनी नापं उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा, थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरज्यूपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकसितं थ्व ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौं जिं बुद्ध जीवनी अन्तर्गत खुज्जुत्तरा धइम्ह छम्ह उपासिकाया बारे कनेत्यनागु दु। खुज्जुत्तरा धइम्ह कौशाम्बी शहरया व छम्ह सेठया चाहिँ धाइपुत्री का व, धाइया मचा। अय्‌जूगुलिं व कौशाम्बीयाम्ह महारानी श्यामावतीथाय् दासी जुयाच्वनाच्वंगु का व। अय् धयागु थौंकन्हय् दासी धायेगु चलन मन्त, ज्याझी याइम्ह जुयाच्वनाच्वंगु। व श्यामावतीया तसकं विश्वासया पात्र खः। वं चाहिँ न्ह्यागु नं ज्या ब्वयेगु यानातःगु दु वइत। अले वया खास नां ला उत्तरा खः, तर चाहिँ व धुसि लूम्ह जूगुलिं वइत खुज्जुत्तरा धाइगु का। वया नां हे खुज्जुत्तरा जूवन का। अले वं वइत सुथय् सुथय् छगू ज्या बियातःगु छु धाःसा स्वां न्याके छ्वयेगु ज्या का वया। थः पुजा यायेगु लागि स्वां न्याके छ्वइगु। श्यामावती महारानी खुज्जुत्तरायात स्वां न्याके छ्वइगु। स्वां न्याके छ्वइबलय् वइत न्ह्याबलें च्यार्का दां, च्यातका दां, आःया भाषां झीगु च्यार्का दां वइत बियाः छ्वइगु जुयाच्वन का। अले न्हिं न्हिं वं स्वां न्याना हइ, तर वं छु याइ धाःसा च्यातका दां बिया छ्वःबलय् वं प्यर्का जक न्यानाः बाकी प्यर्का थःत लबः नइम्ह जुयाच्वन का व। अले न्ह्याबलें अय्‌यानाः तुं हइ, आः व महारानी ला छुं नं मस्यू, वइ थ्व दिनचर्या न्ह्याबलें जुयाच्वन का। अले छन्हु व स्वां न्याः वनाच्वंगु बखतय् लँय्‌सं लाःथाय् छथाय् सिमा क्वय् भगवान बुद्धया धर्म उपदेश जुयाच्वन का अन। धर्म उपदेश जुयाच्वंबलय् व नं न्यना छकः न्यने का जि नं धकाः अन फ्यतू वनी का व। अले व उपदेश न्यन्यं न्यन्यं वं चाहिँ नि यक्वं खँ थुल। पञ्चशील पालनया बारे नं थुल। शील, न्यागू शीलया बारे नं थुल। उलि जक मखु, भचा गहनीगु विषयवस्तु नं वं थुयावं वनी का। अभिधर्मया उत्पत्ति विनाशया खँ नं वं थुयावं वनी। अले थःगु मनय् च्वंगु छु छु पाप वइ, छु छु क्लेश वइ धइगु नं वं थुयावं वन। अले थःथःम्हं तुं चाल का वं मला। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि धइगु। मेपिनिगु अधीनय् च्वंगु सम्पत्ति झीसं काये मज्यू धइगु खँ नं वं थुल का। अले वया झसंग वन। न्ह्याबलें ला वं प्यर्का दां लबः नइच्वं। अले वया मनं मबिल, जिं थ्व मखु ज्या यानाच्वनागु खः धकाः वं चाल। अच्छा, वं थुलि गहन रूपं थुल कि व ज्या जिं याये मत्यः। थज्याःगु ज्या जिं याये मत्यः। जिमि मालिकनीयात जिं थथे झुके याये मत्यः धइगु चाहिँ वं दुनेंनिसें थुल का वं। अय्‌जूबलय् अले वं लिहां वंबलय् व दिनय् गुलि खः धिबा उलि हे तुं हे स्वां न्यात। च्यार्काया तुं न्याःबलय् स्वां यक्व दु। दरबारय् थ्यंबलय् वं गय् खः अथे हे बिल। अले श्यामावती महारानी गजब जुल। छं गय् थौं स्वां यक्व हयो? न्ह्याबलें ला थुलि महः छं धकाः न्यन वं। अले वया नं झसक्क ल्वःमन। उलि न्यनेवं भतिचा ला अकमकय् जुल। व अय्‌सां वइत झसक्क हे ल्वःमन। मखु खँ ल्हायेगु शिक्षा जिं ग्रहण यानागु दु। अथवा वं चाहिँ नि मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि धयागु नं बांलाक हे थुल। न्हाचः अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि धयागु मेपिनिगु वस्तु काये मज्यू धयागु थुल। आः वं नवाये तय्‌काः जिं मखु खँ ल्हाये मज्यू धयागु बांलाक हे लुमंकल का वं। अय्‌जूगुलिं थःत ब्वः ब्यूसां, उइत ज्या याये मत झी छ्वःसां, न्ह्यागु हे याःसां जिं खः खँ कने हे माः धयागु वं मनंनिसें चाय्‌काः उइत जूगु सत्य तथ्य घटना फुक्कं कन। खः महारानी, जिं न्ह्याबलें 8 तका दां यंकासां 4 तकाया जक स्वां हयेगु। थौं जिं लँय् वनाच्वनागु इलय् सिमा क्वय् च्वनाः शान्तपूर्वक धर्मोपदेश यानाच्वना बिज्याःम्ह भगवान बुद्धया उपदेश न्यने खन। अन आपालं जनसमुदायपिं शान्तपूर्वक न्यनाच्वंगु नं खन। न्यन्यं वनाबलय् जिं थुल, जिं मखु खँ नं ल्हाये मज्यू, जिं अथे मेपिनिगु वस्तुलय् अथे छकः यानाः नं काये मज्यू। अय्‌जूगुलिं जिं थ्व थौं चाहिँ नि गुलि ध्यबा खः, उलि हे स्वां न्याना हयागु खः धकाः कनी। व खँ न्यनाः अन श्यामावती महारानी तंमचाः। व नं थुल, छाय्‌धाःसा व नं प्रज्ञावानम्ह मिसा खः। वं चाहिँ नि बांलाक खँ थुल। अथे जूबलय् वं, आः व ला महारानी जुयाच्वंम्ह का, छकः पिहां वने मज्यू। छं अथे अथे बांलाःगु खँ थुइकेगु खःसा छं न्हिन्हि भगवान बुद्धयाथाय् वनाः उपदेश न्यँ हुँ। अले मेपिं नं थन मिस्तय्‌त छं उपदेश न्यनेत यंकि, अले जितः वयाः कं वा धकाः धाइ का वं। अले धात्थें श्यामावतीया आदेश पालन यानाः खुजुत्तरं न्हिन्हि धर्म उपदेश न्यं वनेगु यात। अले खुजुत्तरं कं वःगु जक न्यं न्यं हे श्यामावती महारानी नं बोध जुल। अले वइ पासापिं नं बोध जुल। खुजुत्तरा ला अन भगवान बुद्धया न्ह्यःने च्वनाः न्यंम्ह, व ला न्हापालाक हे स्रोतापन्न फलय् थ्यन। अनं लिपा खुजुत्तराके छु गुण दु धाःसा उइके स्मरण शक्ति तसकं हे बल्लाःम्ह जुयाच्वन। वं चाहिँ नि भगवान बुद्धं गथे कं अथे हे सद्धर्म कं वये फुम्ह जुल का व। अय्‌जूगुलिं वं श्यामावती महारानीत नं बांलाक हे खँ कने फुगु जुयाच्वन का। अले श्यामावती महारानी नं एकदम श्रद्धावानम्ह जुल। अले वं खुजुत्तरा थः दासी खःसां उइत धर्मया खँ न्यंम्ह जूगुलिं उइत च्वय्‌या आसनय् तयाः थः क्वय् च्वनाः खुजुत्तराया उपदेश न्यनेगु जुयाच्वन का वं। अले खुजुत्तराया प्रति ला श्यामावतीया तसकं श्रद्धा दइवल। अय्‌जूबलय् उइत दासपाखें नं, दासी जुयाच्वंम्ह दासीपाखें नं मुक्त यानाः थः छ जिमि मांसरः जुल धकाः हे उइत भक्ति याइम्ह जुल। छाय्‌धाःसा खुजुत्तराया कंगु सद्धर्म जक न्यन्यं हे वं थःम्हेस्यां नं स्रोतापत्ति फलय् प्रतिष्ठित जुल। अले खुजुत्तरा लिपा वनाः व त्रिपिटकधरसम्म हे जुल। वं चाहिँ त्रिपिटक फुक्कं हे वय्‌के फुम्ह जुल। व उलि तक उइपति लुमंकेगु शक्ति बल्लाःम्ह जुयाः उइत, खुजुत्तरायात चाहिँ उपासिकापिं मध्ये, बहुश्रुत श्राविकापिं मध्ये व अग्रम्ह खः धकाः चाहिँ नि भगवान बुद्धं अग्रस्थान नं बिया बिज्यात। थुकिं क्यनाच्वंगु दु कि भगवान बुद्धया धर्मय् मिजंत हे जक च्वय् थाहां वनेमाः धइगु मदु। मिसापिन्सं नं थःगु ज्ञान बुद्धिं, थःगु परिश्रमं यानाः आपालं च्वय् थ्यनीगु निर्वाणलाभी ज्ञान तकं नं काये फु। अथे तुं मिजंपिं सरह थ्व अग्रस्थान पदवी, एतदग्ग पदवी नं प्राप्त याना काये फु धयागु थ्व घटनां नं क्यनाच्वंगु दु। थौं थ्व खुज्जुत्तराया बाखनं हे क्वचाय्के। भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु लोचनतारा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत हाकनं छकः इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु चिचाहाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदु का। व हे ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नापं 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नापं दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गय् यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिरालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुरुजुपिसं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मां बौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुयाः वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचा थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुरुजुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याकावइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। न्यत तुलाधरया जःपिन्त गुँला बाजं स्यनेज्या। न्यत तुलाधर गुँला बाजं उपसमितिपाखें न्यत तुलाधरया जःपिन्त गुँला बाजं स्यनाबीगु ज्या नेपाल सम्बत 1145 दिल्लाथ्व षष्ठी, विक्रम सम्बत 2082 साल असार 17 गते मंगलबार खुन्हुनिसें न्ह्याकेगु ज्या याःगु दु। थुगु ज्याझ्वलय् न्यत तुलाधरया जःपिं गुँला बाजं सय्‌केत काय्‌मस्त, म्ह्याय्‌मस्त, भौमस्त सक्रिय जुयाः सय्‌केगु ज्या याःगु दु। थुकथं गुँला बाजं सय्‌केगु ज्या न्यत तुलाधर त्वाःछेँ बुरां ख्यलय् सनिलया 6 ताः इलंनिसें न्ह्याकाच्वंगु दु। न्यत तुलाधरपिनि त्वाःया म्हसीका नापं गौरवया चिं जुयाच्वंगु गुँला बाजं, बाजं दुजःपिं गुम्हेस्यां आः तकं पूवंक सय्‌के मफुपिन्त विशेष रूपं सय्‌काबीगु योजना दय्‌काच्वंगु दु। न्यत तुलाधरया जःपिन्त हनेज्या याइगु। न्यत तुलाधर समितिपाखें दँय्‌दसं न्यत तुलाधरया थीथी तगिमय् युकेजी निसें स्नातकोत्तर तह व विद्यावारिधि तह तक, अथे बौद्ध परेटी शिक्षाय् ताःलाःपिं ब्वनामिपिं जंकुदँ पुले धुंकूपिं ज्याथः जिथिपिन्त हनेगु सिरपाः, छात्रवृत्ति व विशेष हःपाः बीगु ज्या न्ह्याकेगु जूगु दु। थुकथं थुगु दँय् नं हनेगु ज्याझ्वः दुगुलिं त्वाःया ब्वनामिपिन्सं थः ताःलाःगु तगिंया ल्याःपौ, दसिपौ व किपा, अले ज्याथः जिथिपिनिगु जातःया किपा थ्वये वइगु नेपाल सम्बत 1145 दिल्लागा षष्ठी, विक्रम सम्बत 2042 साल असार 32 गतेया दुने न्यत तुलाधर समितिया ज्याकुथिइ नां दुथ्याकाः ग्वाहालि यानादीत इनाप याःगु दु। ज्याकुथि हरेक बुधबार व शनिबार पथिं सुथसिया 8 ताः निसें 9 ताः तक चालाच्वंगु दु। न्यत तुलाधर द्यू ख्यलय् नेवाः शैलीं फल्चा दय्‌केगु। न्यत तुलाधरपिनिगु दिगु ख्यलय् परम्परागत नेवाः शैलीं फल्चा दय्‌केगु जूगु दु। थुकिया निंतिं नुगः स्वां ह्वय्‌काः सकल न्यत तुलाधरया जः दुजःपिन्सं आर्थिक व भौतिक ग्वाहालि यानादीत न्यत तुलाधर समितिपाखें इनाप याःगु दु। थुकथं नेवाः शैलीया फल्चा दय्‌केत 10 द्वः तका दां वा उकिया सिबय् अप्वः आर्थिक वा भौतिक ग्वाहालि यानादीपिं सकल दातापिनिगु नां ल्वहं पौस कीगु योजना दुगु खँ सीदुगु दु। आर्थिक ग्वाहालि यायेत स्वापू दीपक रत्न तुलाधर नायः, अशोक रत्न तुलाधर न्वकू, अमर सुन्दर तुलाधर मू छ्याञ्जे, दीपक रत्न तुलाधर दांभरियात स्वापू तयादीत नं इनाप याःगु दु। श्री द्यूख्यः गुथिया कवः थाकुलि मुँज्या। श्री द्यूख्यः गुथिया नियमित ज्याझ्वः कथं न्ह्याकावइच्वंगु कवः थाकुलि मुँज्या नेपाल सम्बत 1145 दिल्लाथ्व तृतीया, विक्रम सम्बत 2082 साल असार 14 गते शनिबार श्री द्यूख्यः गुथि छेँ पकनाय् ज्वलय् याःगु दु। थुगु सहलह मुँज्याय् थीथी विषयस दुग्यंक सहलह ब्याकाः दच्छि यंकया ज्याझ्वः न्ह्याकेत सरसल्लाह यायेगु ज्या जूगु दु। श्री द्यूख्यः गुथिया कवः थाकुलि मुँज्याय् ज्यासना पुचःया नायः भाजु डाक्टर एलेन बैलोचन तुलाधरजुं थःगु नुगः न्ह्यब्वयादीगु दु। उगु ज्याझ्वलय् स्वयम्भूरत्न तुलाधर, तारावीर सिंह तुलाधर, विद्यारत्न तुलाधरपिन्सं नं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। श्री द्यूख्यः गुथि मिसा पुचःपाखें दां लःल्हात। श्री द्यूख्यः गुथिया कवः थाकुलि मुँज्या ज्याझ्वःस मिसा पुचलं न्ह्याकूगु न्हूगु ज्याझ्वः छतका दां दान, म्हतिं न्हि छतका दां दच्छिया 365 तका दान बीगु ज्याझ्वःस 134 म्ह गुथ्यारपिन्सं दान यानादीगु दु। मुक्कं यानाः जम्मा जूगु 45910 तका दां मिसा पुचःया नायः दिव्यतारा तुलाधरजुं ज्यासना पुचःया ल्यूदां भरि दीपक तुलाधरजुयात लःल्हानादीगु दु। थुकथं मिसा पुचःपाखें नेपाल सम्बत 1145 दिल्लाथ्व तृतीया 2082 साल असार 14 गते शनिबार खुन्हु दां लःल्हाःगु खः। दीप प्रज्वलनया बुलेटिनया ज्या। उदाय् समाजया ग्वसालय् व सिन्दुराकार खलःया व्यवस्थापनय् वंगु 2082 साल वैशाख 29 गते बुधबारया न्हि यर्खा बहालय् जूगु सामूहिक दीप प्रज्वलनया ज्याखँया विषयवस्तुयात कःघानाः सिन्दुराकार खलकं पिथनेत्यंगु बुलेटिनया ज्या न्ह्यानाच्वंगु खँ सिन्दुराकार खलःया छ्याञ्जे सुगत रत्न सिन्दुराकारजुं उदाय् सःयात कनादीगु दु। भचा धंगु थुगु बुलेटिन पिथनेत खलःया 2082 साल असार 7 गते शनिबार च्वंगु मुँज्यां निर्णय याःगु खः। खलःपाखें पिथनीगु थुगु बुलेटिनय् उदाय् समाजं न्ह्याकूगु थीथी ईया सामूहिक दीप प्रज्वलनया बुखँ व किपा नं दुथ्याकेत ज्या जुयाच्वंगु दु। कसाः मिसा पुचःया चेतनामूलक ज्याझ्वः जुइगु। कसाः मिसा पुचःया ग्वसालय् व जुन्ता क्लब अफ काठमाडौंया सह ग्वसालय् अधिवक्ता पुन्देवी महर्जनजुपाखें बाल विवाह, घरेलु हिंसा, मिसा अधिकार सम्बन्धी कानुनी प्रावधान बारे चेतनामूलक ज्याझ्वः जुइगु जूगु दु। कसाःख्यः दल्लु आवासय् 2082 साल असार 22 गते आइतबार न्हिनसिया 2 ताः इलय् जुइगु उगु ज्याझ्वलय् ब्वति कयादीत सकसितं इनाप याःगु दु। उदाय् मिसापिसं नं कानुनया खँत बांलाक सय्‌काः सीका तयेमाःगु खँयात मध्यनजर तयाः थुकथं हे ज्याझ्वः न्ह्याकेत्यंगु खः। उदाय् समाज मिसा पुचःया सहलह मुँज्या। उदाय् समाज मिसा पुचःया न्हूगु ज्यासना पुचःया न्हू दुजःपिन्त पुचःया नायः कीर्ति तुलाधरं खादागा न्यय्‌काः सम्मान यायेगु ज्या 2082 साल असार 15 गते आइतबार असंया उदाय् छेँय् याःगु दु। उदाय् समाज मिसा पुचःया थौंकन्हय् तिनि न्हूधाः याःगु खःसा, थुकथं न्हूधालय् उदाय्‌तय्‌गु थीथी खलः पुचःपाखें छ्वयाहःपिं प्रतिनिधिपिं दुजः जूगु खः। वय्‌कःपिन्त हे उत्साह ज्वनाः ज्या यायेत न्ह्यचिनादीगुलिं सम्मान यायेगु ज्या याःगु खः। थुगु हे ज्याझ्वलय् थुगु पुचःपाखें आः न्ह्याका वनेगु ज्याझ्वःया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या याःगु खः। 3 दँया कार्यकाल दुगु थुगु पुचलं दँय्‌दसं आपालं ज्या यानाः उदाय् मिसापिन्त सक्रिय यायेगु ज्या याना वइच्वंगु दु। लुमंके बहःजू उदाय्‌तय्‌गु थीथी गुंगू खलःपाखेंया मिसा प्रतिनिधिपिं मुनाः उदाय् समाज मिसा पुचःया न्हूधाः यायेगु ज्या नेपाल सम्बत 1145 तछलाथ्व चतुर्दशी 2082 साल जेठ 27 गते मंगलबारया न्हि याःगु खः। थुगु पुचलय् थुगु दँय् मिसा प्रतिनिधिपिनिपाखें कीर्ति तुलाधरया नेतृत्वय् मिसा पुचः नीस्वनेगु ज्या याःगु खः। उगु उदाय् समाज मिसा पुचलय् न्वकू डाक्टर सुमन कमल तुलाधर, मू छ्याञ्जे प्रफुल्ल कमल ताम्राकार, छ्याञ्जे अञ्जला स्थापित, दांभरि रसवन्ती कसाः व ल्यू दांभरि सुमन प्रभा तुलाधरपिन्त ल्ययेगु ज्या उगु इलय् याःगु दु। थुकथं हे उगु पुचलय् थीथी खलः पुचःपाखें प्रतिनिधि जुया वःपिं मेपिं 32 म्ह मिसापिन्त दुजःया रूपय् तःगु खः। नेवाः समुदायलं मानय् याना वइच्वंम्ह भिंद्यः। भिंद्यःयात नेवाःतय्‌सं हनाबना तयाः सम्मान यानाः पुजा आजा याना वइच्वंगु दु। नेवाःतय्‌गु आपालं बस्ती भिंद्यःया मूर्ति दइच्वंगु दु। थुकथं थीथी थासय् दइच्वंगु मूर्तित मध्ये बिस्कं हे कथंया मूर्ति भिंद्यः त्वालय् दइच्वंगु दु। नेवाःतय्‌गु बस्ती च्वना वइच्वंम्ह थुकथंया द्यःयात भिंद्यःया नामं नामाकरण जुयाच्वंगु दु। भिंद्यः छगू नेपाल भाषाया खँग्वः खः। भिं व द्यः निगू शब्द मिलय् जुयाः थुगु भिंद्यः शब्द जुयाच्वंगु खः। भिं धायेबलय् बांलाःगु खःसा द्यः धायेबलय् देव खः। थुकथं शुभ याइम्ह जुयाः हे थुम्ह द्यःयात भिंद्यः धाःगु खः धइगु जनधारणा दइच्वंगु दु। नेपाल सम्बत 775 स येँया भीमसेन स्थानया अभिलेखय् प्रताप मल्लं ओम श्री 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 शिवरूप भीमसेनाय नमः धकाः सम्बोधन यानातःगु दु धइगु न्यने दु। भिंद्यःया पुजाआजा यायेगु ज्या यात धाःसा व्यापार बढे जुइ धइगु जनविश्वास कथं हे पुजाआजा यायेगु ज्या याना वइच्वंगु दु। व्यापार बांलाःगुलिं व्यापारीपिन्सं भिंद्यःयात आराध्य देव मानय् याना नं वइच्वंगु दु। संस्कृतिविद्पिन्सं भिंद्यः व भीमसेन धइम्ह छम्ह हे मखु, फरक फरक खः धकाः धायेगु याना वइच्वंगु दु। वय्कःपिनि धापू कथं नेवाः समुदायं पुजा याना वइच्वंम्ह द्यः भीमसेन मसुसे भिंद्यः खः। हरेक दँया दिल्लाथ्व षष्ठीया दिनय् येँया भिंद्यःया बुसादँया रूपय् कयाः पुजाआजा याना वइच्वंगु दु। नापं आपालं व्यापारी व भक्तजनपिं भिंद्यः त्वालय् च्वंम्ह भिंद्यःया थासय् वयाः पुजा नं याः वइच्वंगु दु। उदाय् ब्वमिपिन्त क्यारियर गाइडेन्स ज्याझ्वः। श्री देउख्यः गुथिया ग्वसालय् एसईई तगिंया जाँच बी धुंकाः मेगु तगिंया लागि न्ह्यज्यां वनेत क्यारियर मार्गदर्शन ज्याझ्वः श्री देउख्यः गुथिया गुथि छेँ पकनाय् ज्वलय् 2082 साल असार 14 गते शनिबार न्ह्याकेगु ज्या याःगु दु। गुथिपाखें 2081 सालया एसईई परीक्षाय् सहभागी जुयाच्वनादीपिन्त लक्षित यानाः थुगु ज्याझ्वः न्ह्याकेगु याःगु खः। थुगु ज्याझ्वलय् डाक्टर चञ्चल ताम्राकार, अधिवक्ता विनय स्थापित, डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, मय्जु लस्ता तुलाधर, सफ्टवेयर इन्जिनियर भाजु जगत ज्योति तुलाधर, डाक्टर मय्जु रिना बन्या तुलाधर, डाक्टर भाजु सम्पूर्णमान तुलाधर आदिपिन्सं स्यनेकने यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् श्री देउख्यः गुथिया नायः एलेन बैलोचन तुलाधरं नं थःगु नुगः खँ तयादीगु खः। थुगु ज्याझ्वःयात ब्वमिपिन्सं सकारात्मक रूपं कायेगु ज्या नं याःगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारज्यूयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल सब्स्क्राइब व लाइक यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व बांलाःगु न्ह्यइपु स्वंगू उइगु नुगलय् धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय् सुभाय्। सकभनं, जि हे सकभनं। ज्यादु देगलय् सत्य सत्य जि हे दुहां वइगु नुगलय्। ज्यादु देगलय् सत्य सत्य छ हे दुहां वइगु नुगलय्। पतिकं, सासः पतिकं।